बोल लखन सिया रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। परम पूजनीय माता भगवती श्री जी तथा भगवान श्री भोलेनाथ के कृपा में बसे ये पावन गांव भाठीगढ़। अउ आज के रामचरित मानस के सुनइया जतेक संत समाज बैठे हे, सकलाए हे राम कथा सुनत, आदरणीय विद्वत जन, संत जन, ज्ञानवान भैया हो, उपस्थित मोर श्रद्धामती माता हो, मोर प्यारी प्यारी बहिनी हो, मोर नान्हे बाल गोपाल संगवारी हो, उपस्थित समस्त आयोजक समिति, गांव के वरिष्ठ प्रबुद्ध गुणी ज्ञानी जन, जाड़ा पदर से आए हुए तथा मैनपुर के बीआरसीसी साहब, परम श्रद्धेय सम्माननीय श्री बघेल जी तथा मोर अनुज गुरुजी संचालक महोदय श्री डोमार सिंह जी, आप सबो के श्री चरण में श्री राम मानस मंडली पीपरहट्ठा ओनवा छुरा जिला गरियाबंद के ये नान्हे नान्हे लइका मन के तरफ से कोटि कोटि प्रणाम। आज बड़ा ही पावन समय हे, हर्षोल्लास के पल हे, खुशी के अनमोल लम्हा हे, सुख के सुंदर दिन हे कि सन 2026 नवा साल के शुभागमन के साथ ही ये गांव भाठीगढ़ में सुंदर रामकथा के आयोजन, अउ आप सबके अटूट श्रद्धा, भक्ति, आस्था, विश्वास, निष्ठा, अनुराग, चेष्टा कि आप सबके हृदय में रोमांचित होवत हे रामकथा के प्रति आतुरता, अउ आप सबके पुण्य के फल आज हमन ल मिले हे कि आप सबो के बीच में सत्संग करे के अवसर प्राप्त होए हे। आप अब जइसे संत समाज के श्री चरण के दर्शन करे के अवसर मिलत हे, अउ अपन जीवन ला कृतार्थ करत कथा यात्रा अयोध्या कांड के भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। पहला घंटा बचपन का, दूसरा घंटा जवानी, तीसरा घंटा बुढ़ापा रे बंदे, सुनिए राम कहानी। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। प्रभु के दरस अवध गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। चल जाबो दीदी हो, हरि के दरस अवध गाँव मा। हरि के दरस अवध गाँव मा, प्रभु के दरस अवध गाँव मा। हरि के दरस अवध गाँव मा, प्रभु के दरस अवध गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। चल जाबो दीदी हो। अगरबत्ती नरिहर प्रभु में चढ़ाबो, ए मोरे भैया प्रभु में चढ़ाबो। अगरबत्ती नरिहर प्रभु में चढ़ाबो, ए मोरे बहिनी प्रभु में चढ़ाबो। दुनिया ये भुला के, दुनिया ये भुला के, हिरदय मा बसाबो अवध गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। चल जाबो दीदी हो। बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी आवे हे, ए मोरे भैया सब ज्ञानी आवे हे। बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी आवे हे, ए मोरे संगी सब ज्ञानी आवे हे। प्रभु चरण ल छू के, प्रभु चरण ल छू के, ये मुक्ति पावे हे अवध गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। चल जाबो दीदी हो, हरि के दरस अवध गाँव मा। हरि के दरस अवध गाँव मा, प्रभु के दरस अवध गाँव मा। हरि के दरस अवध गाँव मा, प्रभु के दरस अवध गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। चल जाबो दीदी हो, हरि के दरस अवध गाँव मा। चल जाबो। जाबो भैया रे। हरि के दरस अवध गाँव मा। सियापति रामचंद्र की जय। प्रमुदित पुर नर नारी सबे, सजहि सुमंगल चार। एक प्रभ सही एक निर गमही, भीरे भूप दरबार। उपस्थित मानस के श्रोता समाज, कथा प्रसंग हे अयोध्या कांड। अब अलग-अलग संत, कवि, महात्मा, रागी, बैरागी, लेखक, साहित्यकार, गुनी, ज्ञानी, विद्वान, विदुषी, सबके एक अलग मत हे, एक अलग सोच हे, एक अलग तर्क हे, एक अलग अंदाज हे, अलग विचार हे, हे ना? पर जहाँ आराधना हो, जहाँ योग हो, जहाँ ध्यान हो, जहाँ याचना हो, जहाँ सहिष्णुता हो, जहाँ उदारता हो, विनम्रता हो, सहजता हो, सरलता हो, मधुरता हो, जिहाँ सुख अउ शांति हे, जिहाँ कोई आतंक ना हो, कोई नक्सल ना हो, गरीबी, भुखमरी, बेकारी, अनाचारी, दुराचारी, लाचारी, बीमारी, भ्रष्टाचार, दुराचार, अनाचार, व्यभिचार, इस टाइप के कोई अनीति, अन्याय, पाप, अधर्म, कुरीति ना हो, जिहाँ सुख अउ शांति हे, एकर नाम हे अयोध्या। जिहाँ सुख अउ शांति हे, एकर नाम हे अयोध्या। पर जिहाँ क्लेश हे, पीड़ा हे, दरिद्रता हे, बीमारी हे, हे ना? दर्द हे, जिहाँ कष्ट हे, एकर नाम हे लंका। अब लंका बनाना हमर ऊपर हे, अयोध्या बनाना हमर ऊपर हे। एमे न पइसा लागे, न कौड़ी दाई, एमे सिर्फ विचार बदलना हे, थोड़ा सोच ला बदलना हे, स्वभाव बदलना हे, व्यवहार बदलना हे, थोड़ा नेचर बदलना हे, थोड़ा प्रवृत्ति बदलना हे, थोड़ा चरित्र बदलना हे, थोड़ा आचरण, थोड़ा स्वभाव, हाँ, ये सब ला बदलना हे। एमे पइसा कौड़ी थोड़े लागे। अब आचरण बदले बर ही तो ये जगह जगह ये रामचरित मानस के आयोजन होथे कि अच्छा नीति अपनाओ, अच्छा सोचो, पॉजिटिव थिंकिंग रखो, निगेटिविटी मत सोचो, हे ना, सकारात्मक सोचो, सही सोचो, हाँ, सहज सोचो, सरल सोचो, हैं? इसलिए विचार अच्छा होना चाहिए, चरित्र अच्छा होना चाहिए। अब चित्र अच्छा दिखत हे अउ चरित्र अच्छा नइ हे त, काबर संसार में चित्र के पूजा नइ होय, चरित्र के पूजा होथे, आचरण के पूजा होथे। काकरो चरण ला धो धो पिए बर ना, उछरे बर नइ मरत। सुने, ओकर चरण ला नइ पिए, ओकर आचरण ला आत्मसात करथे, स्वभाव ला, हे ना? त संसार में चित्र के पूजा नइ होय भाई, चरित्र के पूजा होथे। अब चित्र अच्छा दिखत हे, छक छक ले गोरी नारी हे, ओरमा झोरमा सोना चांदी पहिने हे, लहू पिए असन लिपस्टिक लगाए हे, आँखी के बिरौनी ल पतराए हे, अउ चाल में आगी लगे हे। त महिला मन कथे ना, ये दे अब्बड़ सुंदर दिखथे वो, पर का करबे, एकर चाल में कीरा परे हे बहिनी कहिके। तेकर सेती कोनो शायर शायरी लिखिस, उसके होठों पे कुछ तो था, उसके होठों पे कुछ तो था, न जाने क्यों शर्माती थी। उसके होठों पे कुछ तो था, न जाने क्यों शर्माती थी। एक दिन लड़की हंसी तो पता चला वो कमीनी माखुर खाती थी। बस उसने थे संसार। इसलिए सोच अच्छा रखो। एक कनिक सोच गलत हो गे, अयोध्या में झगरा मच। हमला टॉपिक दे रहिस हे हमर विद्वान डोमार गुरुजी हे। राम श्री राम कइसे बनिस, हे ना? एला महूं नइ जानों कइसे बनिस ते। बघेल गुरुजी कहत रहिस, कोनवा से पिपरहट्ठा म बनिस। महूं अतेक बड़ पंडित न हों, गुनी न हों, ज्ञानी न हों, संत न हों, कवि न हों, महात्मा न हों भइया, न रागी न हों, न बैरागी न हों, हे ना? मैं सिर्फ एक कलाकार हों, जात के तेली टूरा हरों, जे राम कथा के माध्यम से जोरदार कलाकारी करत हों। अतकी मोर हैसियत हे, अतकी मोर औकात हे। मैं साधारण किसान परिवार से रिलेटिव रखथों, है ना, संबंध रखथों। हाँ, मैं सिर्फ एक कलाकार हूँ, जेमे नामो मिलत हे, इज्जतो मिलत हे, पैसा मिलत हे। हाँ, इसके अलावा मैं कुछ नहीं हूँ। हाँ, कुछ नहीं हूँ। अब इंसान चाहे कितना भी बड़ा क्यों ना हो जाए, अपनी हैसियत नहीं भूलनी चाहिए, अपनी औकात नहीं भूलनी चाहिए, है ना? हमला हवाई जहाज चढ़े के सपना देखना चाहिए, पर साथ साथ याद रहना चाहिए कि हमको लैंडिंग कहाँ करना है, धरती में। हाँ, लैंडिंग नहीं होइस, अजीत पवार गए ना, हरि बोल हो गए, है नहीं? जय श्री कृष्ण हो गए नहीं, है ना? पक्षी आकाश में कतेक ऊंचा उड़ जथे, पर नजर कहाँ रथे? धरती में। तो इसने हमर औकात का हे? वो महतारी जेकर कोख ले मैं पैदा होय हों, मोर औकात का हे? वो मातृभूमि जहाँ मैं पले बढ़े हों, महूँ कोई संत गुणी ज्ञानी नो हों भैया। हाँ, अतेक विशिष्ट व्यक्ति भी नहीं हों, है ना? अतका पॉपुलर आदमी भी नहीं हों, मैं सिर्फ एक कलाकार हूँ। रहा सवाल ये यूनिफॉर्म, ये तो एक दिखावा है, दिखाना है लोगों को, हैं, कि हम रामायणिक हैं, रामायणिक हैं, ये तो दिखाना है। हाँ, पर तीन तीन ठन 16 रुमाल लान के दे दे, वो क्या है? ये दिखाना है। चूंकि जे दिखथे ना ते बिकथे, जे नी दिखे ते नी बिके। मुंह वाला के गधा बेचा जथे, जेकर मुंह नी रहय घोड़ा नी बेचाय। हाँ, ये विज्ञापन के संसार है, प्रदर्शन के संसार है। हैं? अब इंसान ना, ये विज्ञापन के, प्रदर्शन के दुनिया है। बिना विज्ञापन के काकरो प्रोडक्ट नहीं बेचाय। हाँ, प्रोडक्ट नहीं बेचाय। मोला तो अइसे लागथे जइसे मैं कभू कभू ना मैं रामायण वाला के नाम से मोला अपन आप ला कलंक महसूस होथे, कलंक, कलंक। हाँ, मैं रामायणिक नहीं हूँ भाई। हाँ, कलंक महसूस होथे। काबर मोर में लालसा है, कामना है। हाँ, दिखाना है लोगों को, विज्ञापन देना है। एक से एक विज्ञापन देखथस नहीं। हैं? ऋतिक रोशन हा थम्स अप ला धर के बाटल में फटफटी सुद्धा डोंगरी ल कूद देथे। कूद देबे? हैं? प्यास सबको लगता है कि मर जाबे, हाथ गोड़ टूट जाही। पर दिखाना है, लोगों को दिखाना है। वो कोलगेट वाली देखेस नहीं डोकरी, स्ट्रांग, स्ट्रांग है, पोषण देता है, कथे। मैं कथों, भो भली, एको ठन दांत नहीं है, सबो शरीर तोर गुदा गुदा हो गए, कदे कला पोषण दिही। पर लोगों को दिखाना है, हैं? वो रामदेव के विज्ञापन देखथस नहीं, गाय का शुद्ध देसी घी कहाथे। उही ल महूं सोचथों, हमरो घर गाय भैंसी हे, हमर घर बेटी बहू मन हा मशीन में 16-17 किलो दही ल बिलोथे ना, त लटपट ए दतका में दतका लेवना निकलथे अउ 100-150 ग्राम घी बनथे। 16-17 किलो दही ल मशीन में बिलोथे त ओकर रेहना के निकलत नहीं। वो हाथ में अइसे घेंटे वाला में बिलोही ना, हाँ, त बिलोइया के लेवना निकल जाही। हाँ, पसीना फेंक दिही, मजाक नहीं करत। 16-17 किलो दही हा 100-150 ग्राम घी बनथे। अउ अतेक बड़ भारत देश बर गाय का शुद्ध देसी घी, उही ल मैं सोचथों, ये रामदेव कहाँ ल पाथे? ये काकर गाय ल चरर चरर दुहिथे? एकर गाय दूध देथे धुन डायरेक्ट घीवे देथे? हैं? तो यहाँ प्रदर्शन है, प्रदर्शन। हम कथा बाँच नहीं रहे हैं, हम तो कथा बेच रहे हैं, बेच रहे हैं। हाँ। हम पैसा में आए हन, फोकट में नहीं आए हन, कुकुर नी चाबत हमन ला। अतेक धुराबो, तमाशा लगाए बर। हैं? ये तो संसार के नियम है, ये तो दुर्भाग्य है, अतकिच ला भगवान ला अच्छा नहीं लगे। हम कथा बाँच नहीं रहे हैं, हम तो कथा बेच रहे हैं, बेच रहे हैं। हाँ, बेच रहे हैं, हमारा काम है सिर्फ बेचना, है ना? जितना पैसा मिले, जितना इनाम आ सके, जितना पैसा मिल जाए, हाँ, बेचा जाए। हैं? कहाँ बाँचते हैं? फोकट में कोई नहीं है। इत्तो तकलीफ है, इसलिए महूँ ल मालूम नहीं है। आयोजक समिति, निर्देशक, डायरेक्टर, आप सबसे क्षमा चाहता हूँ कि मैं नहीं बोल सकता भाई, श्री राम कैसे बना, पर कोशिश रही, कोशिश रही। कथा प्रसंग अयोध्या कांड के और भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। जय। स्वर्गीय सालिकराम नागेश की स्मृति में जिड़ार के सुपुत्र उपेंद्र कुमार नागेश शिक्षक की ओर से पूरा 500 रुपया के अर्थदान सादर समर्पित करे हैं। एक बार ताली बजा के बोलो स्वर्गीय सालिक राम नागेश की, बोलो ओकर पुत्र परिवार की जय। तो एक दिन की जिक्र है, एक रात की कहानी। अंधी माता पिता के कारण श्रवण भरने गया था पानी। तो लोमड़ी का आवाज सुन के राजा सब बेदी-बान छोड़ दिया। जा लगा तीर सीने पे श्रवण, जग से नाता तोड़ दिया। सावन कहे मोहे बादल प्यारा, साधु कहे मोहे धान, प्राणी कहे मोहे जान प्यारा, भक्त कहे मोहे राम। मोर नैया खड़े हे मझधार, तैं आके लगा दे बेड़ा पार। मोर नैया खड़े हे मझधार, तैं आके लगा दे बेड़ा पार। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। ओ मोर नैया खड़े हे मझधार, तैं आके लगा दे बेड़ा पार। मोर नैया खड़े हे मझधार, तैं आके लगा दे बेड़ा पार। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। गनिका ला तारे, अहिल्या ला तारे, पाँवे पखारत केवट पारे। गनिका ला तारे, अहिल्या ला तारे, पाँवे पखारत केवट पारे। मन लगे रहे चरण म तोर, पापी काया के कर देबे सोर। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। भूले भुलैया प्रभु होगे तन काया, जग के रचैया राम हरियर माया। भूले भुलैया प्रभु होगे तन काया, जग के रचैया राम हरियर माया। सुध बुध छरिया गे मति मोर, बस आसे लगाए हवं तोर। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे राम, हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। मोरे नैया खड़े हे मझधार, तैं हा आके लगा दे बेड़ा पार। मोरे नैया खड़े हे मझधार, तैं हा आके लगा दे बेड़ा पार। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे राम, हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे, तोर दया मोला दे, दया मया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे, तोर दया मोला दे, दया मया मोला दे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। आज से 1,83,000 साल लगभग पहिली, लगभग 1,83,000 साल पहिली अयोध्या में महाराज दशरथ नाम के चक्रवर्ती सम्राट लोकपाल राजा होइस, जेकर भगवान कृपा से बुढ़त काल में चार बेटा होइस। कृपा ही रहिसे भगवान के, है ना? नहीं, बुढ़ापा में डोकरी जो हो के बाद ना कोई भी महिला माँ नहीं बन सकती, पर भगवान की कृपा है। गोपद सिंधु अनल शीतलाई, गरल सुधा रिपु करही मिताई। मूक होई वाचाल पंगु चढ़ै गिरिवर गहन। श्री रघुवीर प्रताप ते सिंधु तरै पाषाण। जब भगवान की कृपा होगे ना, है, तो पथरा पानी में उफल गे, तो सब भगवान की ही कृपा है। अब भगवान कृपा कब करथे? जब भगवान के चरण में प्रेम हो जाथे, तब। भगवान के चरण में प्रेम, निश्छल प्रेम, निष्काम प्रेम, निष्कपट प्रेम, सच्ची प्रेम, शुचि प्रेम, पवित्र प्रेम, है ना? प्रेम हो जाना चाहिए, निष्ठा हो जाना चाहिए, थोड़ा अनुराग हो जाना चाहिए, थोड़ा भगवान के चरण के प्रति जीवन में कुछ त्याग हो जाना चाहिए, तब भगवान प्रेम करथे, तब भगवान प्रसन्न होथे गा। इसने नहीं हो, तोर भलल भलल पानी रो तो हम कहीं फोकला नहीं हो। हैं? सुने, पानी खइता भर करत हस, तब दिमाग खराब करत हस। थोड़ा प्रेम कर, प्रेम। हैं? भगवान की कृपा होइस न, चार बेटा होइस। एक दिन महाराज दशरथ कल्पना करिस राम राज्य के, राम राज्य। अउ राम राज्य के अर्थ है सुख अउ शांति के राज्य। काबर बिना सुख के शांति नहीं मिले, बिना शांति के सुख नहीं मिले। ये सुख अलग है, शांति अलग है। सुख ला, बहुत से अइसे सुख है जेला हम पैसा में खरीद सकथन, पर शांति ला पैसा में नहीं खरीद सकन। शांति कहाँ मिलथे? सत्संग में। शांति कहाँ मिलथे? भगवान के मंदिर में। शांति कहाँ मिलथे? भगवत कथा में। शांति कहाँ मिलथे? रामायण कथा में, है ना? शांति कहाँ मिलथे? खटिया में। खटिया में भी शांति मिलथे। जब आदमी ना बेफिकर होके ना, चाहे आगी लगे, जेवन बुड़े, भूसड़ी चाबे, मच्छर काटे, ढेकना चाबे, जाल लागे, सूते हे, सूते हे। सुतई से बड़े सुख का हे? एकर ले बड़े सुख हे? जीवन में सुख पाना हे, सूतो कथो बे तो। सूते रहो। उच्च में तो जावत हन हमन हा। जीवन भर जे जागे हे ना, आज सुतत हे। आज सुतत हे, जे कर्मचारी बने हे, जे अधिकारी बने हे, वो मन ला पूछ, कितना ऐश है, कितना मजा है, कितना मान है, कितना सम्मान है, कितना प्रतिष्ठा है। अतकी तो चाहिए रहे राम हा। श्री के अर्थ है वैभव, श्री के अर्थ है मान सम्मान, श्री के अर्थ है यश, श्री के अर्थ है कीर्ति, श्री के अर्थ है सम्मान, है ना? सम्मान। अतकी तो चाहे से इसके जीवन में कुछ इज्जत मिले, मान मिले, सम्मान मिले, यश मिले, कीर्ति मिले, वैभव मिले, लक्ष्मी मिले। हाँ, पद प्रतिष्ठा मिले, हैं? ये तो श्री हे। अब ये श्री ला बिना मेहनत के नहीं मिल सके, बिना त्याग तपस्या के नहीं मिल सके, बिना त्याग तपस्या के नहीं मिल सके, बिना परिश्रम के नहीं मिल सके। जब तक के नहीं मेहनत करबे ना, तब तक के तो ये श्री नहीं मिल सके। इसलिए जतका पढ़इया लइका हो, ते मन ल मैं साफ सुथरा बता देथंव। दो दिन रामायण सुनत हो, अच्छी बात है, एग्जाम के दिन आ गे, परीक्षा के दिन आ गे। रामायण सुनत हो, सुनना चाहिए, रामायण पढ़त हो, पढ़ना चाहिए, है ना? काबर एकर से हमर संस्कार, संस्कृति, कल्चर, सभ्यता, धर्म, कर्तव्य के ज्ञान होथे, इसलिए रामायण सुनना चाहिए, रामायण पढ़ना भी चाहिए। पर जतका पढ़इया लइका हो, रामायण पढ़े के आदत मत डालो। तुंहर उम्र अभी पुस्तक पढ़े के बाबू, सोच भाई पुस्तक पढ़ो, पुस्तक पढ़बे नौकरी मिलही, नौकरी मिलही त बने असन छोकरी मिलही। काबर जतका बने बने छोकरी ना सब नौकरीच वाला लगता है, अउ जतका ओंठ ह केंदवा खा हे, एड़ी चटके हे, तेमे हमन रेड़ावत हन। कहाँ जात हस? गुडु, गुडु, गुडु। समझ आथे नहीं? मान सम्मान रहेगा, पैसा रहेगा, गाड़ी रहेगी, बंगला रहेगा, बंगला रहेगी, है ना? इज्जत रहेगा, माँ खुश रहेंगी, पिता खुश रहेंगे। समझ आथे नहीं बात? हाँ, रामायण पढ़बे, अच्छा से अच्छा कहूँ बने असन कलाकार रबे त कतका मिलही जानथस? एकदम अच्छा बड़े कलाकार कहूँ रबे ना, त 500 रुपया रोजी भर मिलही। हाँ, अउ रबे नहीं, दीदी हो, भैया हो, अइसे कबे ना, तो लिपस्टिक के पूर्ति नहीं हो। इसलिए मजाक नहीं कर रहा हूँ मैं, मजाक नहीं कर रहा हूँ। यथार्थ है यह। हमर रामायण में बैठ के का है, बच्चे को रामायण पढ़ाना चाहिए था, पढ़ा कैसे करबे? हैं? सब लोग तमूरा धरवाए बर सोचे हैं? पुस्तक पढ़ो, पुस्तक पढ़ो। हाँ, मेहनत करो, परिश्रम करो, परिश्रम करो। सुने? हैं? तब बिना परिश्रम के, बिना त्याग तपस्या के नहीं हो सकेगा। हैं? राम तो अतकी तो चाहत रहिस हे। हाँ। वरदान में का दे रहिस हे? बन जाए, बन जाए, बन जाए। पर बन जाही त कैसे? तपस्वी, तपस्वी, तपस्या कर, थोड़ा मेहनत कर, थोड़ा परिश्रम कर, है ना? इसलिए परिश्रम करो, इसलिए पढ़ो। हमन किसान अन ते ओड़ल देख किसानी ल करो, हाँ, किसानी ल करो। ये हरे तपस्या। महाराज दशरथ अतकी तो सोचे रहिस हे कि राम राज्य हो, राम राज्य। हमें बताया ना, राम राज्य करते हैं सुख और शांति के राज्य। जैसे सबो राजा चाहथे नहीं गा, हमर प्रजा सुखी रहय। आज भी चाहे भूपेश बघेल बिचारा रहिस तब हो, रमन सिंह रहिस तब हो, ये साय साय हे तब हो, चाहे वोट के नाव लेके होय, चाहे नोट के नाव लेके होय, हैं? चाहथे ना मोर प्रजा सुखी रहय कहिके, प्रजा सुखी रहय कहिके कहाथे जी। 101 योजना खोलत हे, एक एक हजार रुपया बिचारी सब मातृ वंदन देवत हे। ये सरकार के योजना नो हे, ये छत्तीसगढ़ के बोजना हे मन। ये योजना थोरे, ये तो हमन ला घिल्ला के बोजना हे, मन ला बोजना हे, हमन बोजाबो, बोजावत। समझत हस नहीं? हाँ, 101 योजना। जउन नहीं हे, बिचारा करत तो हे, बिजली, सड़क, पानी, सबके व्यवस्था करत हे। माने राम राज्य के मैं अर्थ समझात हूँ, राम राज्य, what is this Ram राज्य? राम राज्य क्या है? हैं? तब चाहे सरकार कोनो रहय, चाहथे कि मोर प्रजा सुखी रहय, हव, सुखी रहय, अतकीच हे। चउर नइ हे, फोकट में चउर देवत हे, कुढ़ोय परत हे, कुढ़ोथे नहीं। हैं, भट्ठी कम होइस तो सब स्कूल मन ला बंद के सीसी कुल खोल दिस। हैं, मास्टर मन ला पढ़ाय छोड़वा के सब कुकुर धरवावत हे। हैं? ये तो हाल हे एकर साय साय के, ये पूरा हाय हाय कर देथे। हाँ, हमन मैं जानत हों, छत्तीसगढ़ के इतिहास में अगर सबसे स्ट्रांग मुख्यमंत्री होइस ना, छत्तीसगढ़ नहीं, भारत के, विश्व के इतिहास में, तो नरेंद्र मोदी से ज्यादा अच्छा प्रधानमंत्री कोई नहीं होइस। अउ छत्तीसगढ़ के इतिहास में आज तक के सबसे बोबस मुख्यमंत्री होइस ना, वो विष्णुदेव साय से कोई नहीं होइस, कोई नहीं होइस। बजाओ ताली का। हाँ, हे नी? ये तो हाल हे, पर करत हे। चौर नइ हे, फोकट में चौर देवत हे, आवास नइ हे, फोकट में आवास देवत हे, सेप्टिक नइ हे, फोकट में सेप्टिक दिस, 12-12 हजार। भले कपाट लगाए बर पैसा नहीं, त जुन्ना लुगरा टांग दूं। हाँ, हवा मत आए कि भगवान ला अर्जी करो कि। त करत हे बेचारा। बच्चा पैदा हम करत हन, पढ़ाई लिखाई के सरकार, गवर्नमेंट टेंडर सरकार ले हे, स्कूल खोलत हे, कॉलेज खोलत हे, इंग्लिश मीडियम खोलत हे, यूनिवर्सिटी खोलत हे, प्रोफेसर के व्यवस्था, यूडीटी के व्यवस्था, लेक्चरार के व्यवस्था, अपन टीचर के व्यवस्था, सहायक शिक्षक के व्यवस्था करत हे नहीं। अब कैसे करे, मर जाए? हमर कोती दू चार मुंदरी पान टोरत हे, तहन फोकट में सब महिला मन ला जूता देवत हे। सबो जूता के एके नंबर। कड़ा होत हे, पीछू तन ला चीर दो बहिनी, ढिल्ला होगे त आगू तनी चेंदरी कोचक दो। हाँ, पानी भरे मत रेंगो, बड़ बात हे। इसने त करियो, कैसे करे? स्वच्छ प्रसव हो, स्वस्थ प्रसव हो, जगह जगह सामुदायिक केंद्र बना दे हे। हैं? जरूरत में गाड़ी मोटर नहीं मिले कि 102 के व्यवस्था कर दे हे, करे नहीं बेचारा हे। हैं? बखत में मइनसे नहीं रहा कि एक मितानिन के व्यवस्था कर दे हे, मितानिन ल जा फोन कर, 102 ल फोन करही, चिपो चिपो कहत ही, तो लेगही, जैसे ही तोर डिलीवरी होही, 1800 रुपया तोर खाता में अउ जमा होही। खावत होबे त अंडा खा दिही, हे नी, खावत होबे त अंडा तक दिही। लइका कुपोषण के शिकार मत होय कि आंगनबाड़ी वाली मन के माध्यम से सत्तू पाकिट बंटवावत हे, रेडी टू ईट बंटवात हे, कि ला लइकोरी मन खाव, एकर से लइकोरी मन के दूध बढ़ही, लइका ल भर पेट दूध मिलही, हे लइका स्वस्थ रही, स्वच्छ रही, तंदुरुस्त रही, अतकी तो चाही का? हव, ये काकर बर? रेडी टू ईट काकर बर बंटवाथे? लइकोरी मन के दूध बढ़ाए बर। ओला सब लइकोरी मन हा अपन गाय ल खवावत हे। गाय के दूध ह बाढ़त हे, अपन मन ह सुखावत हे, लइका झिनिन झिनिन करत हे, मम्मी। तब मर जा सरकार हा। हैं? तो जब तब भाई राजा अच्छा है, प्रजा अच्छा नहीं है, प्रजा अच्छा है तो राजा अच्छा नहीं है। अउ तेकर सेती राम राज्य नहीं आय गा। महाराज दशरथ कल्पना करिस राम राज्य के, पर गोस्वामी जी महाराज लिखिस, होइहै वही जो राम रचि राखा, अउ को करि तरक बढ़ावहि साखा। मुद्दते लाख बुरा चाहे वही होता है, जो मंजूरे खुदा होता है। उमा दार जिस सित की नाई, अउ सबहि नचावत राम गोसाई। हैं? काली राम राजा बनना है, ये तय हो गे रिहिस गा। अउ तय हो गे रिहिस। हाँ। काली राम राजा बनना है, ये फिक्स हो गे रिहिस। पर भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। प्रभु जी प्रभु जी। प्रभु जी। इतना तो करना है स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके। जब प्राण तन से निकले, अरे यमुना जी का तट हो, तट हो, अरे वृंदावन का what हो, मेरे गिरिधर नागर निकट हो। जब प्राण तन से निकले, तोर बिना सुना होही अवध नगरिया, तोर बिना सुना होही अवध नगरिया। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की, राम लखन जानकी जय बोलो हनुमान के, झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही। सीना सुन्ना होही अवध नगरिया। तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। तोरे बिना सुन्ना होही, जग मा होही अंधियारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। तोरे बिना सुन्ना होही, जग मा होही अंधियारी। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। बोल लखन सिया रामचंद्र की जय। मोर चिंता झन करबे, दीने पुरे माया। चरण के धूल ल माथ नवाहूं दाई सेवा बजाहूं। चरण के धूल ल माथ नवाहूं दाई सेवा बजाहूं। मोर चिंता झन करबे, दीने पुरे माया। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। काली राम राजा बनही, ये घोषणा होगे। महाराज दशरथ आदेश जारी कर दिस, वशिष्ठ अनुमोदन कर दिस, मंत्रिमंडल में पास होगे, सब प्रजा के सहमति होगे कि कल राम राजा बनेगा, है ना? 4 बजे पहट के घोषणा होगे। पुनः 4 बजे दिन के राम ल बला के चेताय रहिसे, बेटा काली तोला राजा बनना हे। गुरु से साम दाम दंड भेद के थोड़ा नीति सीख ले। राजा के ये चार नीति हे। साम मतलब समानता से देखो। दाम, कितना अर्थ है हमारे पास, कितना पैसा है, कितना खर्चा करना है, हमारा बजट क्या बनता है, ये है दाम, है ना? साम दाम दंड, कौन सा नीति में, कौन सा अपराध में कौन सा दंड दिया जाए। और भेद, राजा के बहुत से कोई भेद हे, रहस्य हे, है ना? रहस्य हे जेला अपन तक के रखे के। जइसे हमर भारत देश में रक्षा मंत्रालय, ओला लीक नइ करन दे, कतको चाहे कूदे राहुल गांधी, हम मर जाबे त नइ बताबे। हाँ, ऑपरेशन सिंदूर चलाना त राहुल ले पूछत रही का, कइसे करबे यार कहिके? हैं? कहाँ कहाँ बम ला रखे, कुछ ला बतावत हे? हैं? पाकिस्तान भले कहत रथे हमारे पास फोड़ देंगे, वो त हमन कइसे? इसने हन का? हैं? देवारी बर रखे का ओला? हैं? ये सोच ना भाई, पर वो बताए नहीं जाए। राम ल बताए रहिसे 4 बजे दिन के, पर 4 बजे पहाट के घोषणा होगे, तापस भेष अविशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। राम ला अचानक 14 साल से बनवास होगे। वो भी का में? तपस्वी के भेष, तपस्वी के भेष में 14 साल के राम को बनवास दिया जाता है। इही ल कथे पुरुष के भाग अउ तिरिया के चरित्र ल ना संसार में कोई नहीं जाने। कतका बेर पुरुष के भाग खुल जही, राजा ले, रंक ले, भिखारी ले राजा बन जही, अउ कतका बेर ओकर करम छाड़ देही, एक रात में बड़े बड़े राजा भिखारी बन गए। इसलिए घमंड मत करो, घमंड मत करो, अहंकार मत करो, है ना? कतका बेर तोर भाग खुल गे, 4 आना के चाय बेचने वाला अहमदाबाद के प्लेटफार्म में नरेंद्र मोदी, आज देश के प्रधानमंत्री, समझ आथे कोनो बात ले ले? ये भाग्य नहीं पुरुष के। अउ कोई चाय ठेला वाला सोच सकथो मैं प्रधानमंत्री बन जाहूं कहिके? वार्ड पंच नहीं बन सकत बाबू। तोर वार्ड पंच के केनवासिन करत ले, तोर सोले मोले बसंती रोमियो फोमियो के व्यवस्था करत ले ना, तोर चाय के ठेला मेला, ठेला के केटली मेटली, केटली के टोटी मोटी, हाँ, तोर टेबल मेबल सब बेचा जाही। तोरे मन ल पी के ना तुही ल वोट नहीं दिही। भयानक हरामी दुनिया भैया, हम भुगते हैं, हम लाज ले, हमला रोवासी आथे। हैं? ये हे जमाना। अब बन जबे कब? पशु से बनत पनहीर भई अउ नर से बने ना कोय, अब बनत बनत बन जात हे तो नर से नारायण। इंसान अगर चाहे तो नारायण बन सकथे, बनना चाहे तो। ओमे काय चाहिए? जोश चाहिए, जुनून चाहिए, जज्बा चाहिए, जुनून, जुनून। धुन लग जाए, कोई चीज ला पाए के धुन लग जाना चाहिए, है ना? हाँ। जइसे जे कलेक्टर बनथे ते लइका मन कतका बनथे जानथस? कम से कम 14 घंटा, 15 घंटा, मतलब जुनून रथे, जुनून कि मेरे कलेक्टर बनना है, कलेक्टर बनना है, है ना? जे लइका टॉप करथे तेला कतका जुनून रथे जानथस? आदरणीय बघेल साहब ल पूछ, जेकर लइका ना पढ़ई में अतका स्ट्रांग रहिसे, जे रूस चल दिस, केरल में पढ़त रहिसे, हैं? अब आज डॉक्टर हे, डॉक्टर हे, हैं? डॉक्टर हे जी, है ना? इसलिए जुनून, जोश, जुनून, जज्बा, थोड़ा परिश्रम, थोड़ा त्याग, थोड़ा तपस्या, तपस्या करिए, तपस्या करो। बिना मेहनत के कहो ना, मैं बिना परिश्रम के कुछ नहीं होगा भैया। भाई, ते तपस्या करबे, परिश्रम करबे, वो जुनून हे नहीं, हैं? ये जुनून हे नहीं। अच्छा पढ़बे त कलेक्टर बन जबे, ओकर ले कम पढ़बे संयुक्त कलेक्टर बन जबे, ओकर ले कम पढ़बे अपर कलेक्टर बन जबे, ओकर ले कम पढ़बे डिप्टी कलेक्टर बन जबे, अउ ओकर ले कम पढ़बे तहसीलदार बन जबे, अउ कम पढ़बे नायब तहसीलदार बनबे, अउ कम पढ़बे आरआई बनबे, अउ कम पढ़बे पटवारी बनबे, अउ कम पढ़बे चपरासी बनबे, अउ कम पढ़बे त छेरी चराबे, रोजगार गारंटी जाबे, कुचुर कुचुर करके आबे, हैं? 210 रुपया पाबे, 80 रुपया मैनपुर ले जाबे, ठेंगवा ल चाट के जाबे कथे। इसलिए तपस्या करो। पर कभू कभू भाग भी फहराथे। जे जिंदगी भर वार्ड पंच नहीं बन सकिस, न बनतिस, ईश्वर साहू, साजा विधानसभा के विधायक, है ना, मैं ओकर गांव गे रहे हूँ। हाँ, पहिली जब विधायक रहिस त, जे जिंदगी भर वार्ड पंच नहीं बन सकतिस, हैं? ते आज साजा विधानसभा के विधायक हे, विधायक। जे कतको चाहतिस जीवन भर नवा साइकिल नहीं ले सकतिस, ते आज इनोवा में चलथे, इनोवा में। ये काय? पुरुष के भाग हे नहीं। यूट्यूबर वाला मन कतका पैसा कमात जानत हस? इकरो जब भाग खुलिस ना, हाँ, क्रिस का गाना सुनेगा? हैं? लखा लखा करोड़ करोड़पति हो जात हे। ते काय? भाग्य, भाग्य, भाग्य। ना? 300 रुपया के पेट्रोल टंकी में नौकरी करने वाला धीरू भाई अंबानी, ओकर बेटा मन ला जानथस कतका पैसा हे? मुकेश अंबानी, अनिल अंबानी का। ओकर 5500 के नोट ल गिनत ले नहीं, भाठीगढ़ के मन भाठा होता। अतका पैसा हे। ते भाग्य नहीं। जे 11वीं पास नहीं हो सकतिस, वो सचिन तेंदुलकर क्रिकेट के भगवान कहाथे। ये भाग्य नहीं। हाँ। ये सपना में 100 किलो, 100 किलो सोना ला दान करने वाला हरिश्चंद्र, जब वक्त आइस ना, जब किस्मत फूटिस ना, हैं? डोम के घर नौकरी करना पड़ गे, मरघट्टी में, काशी में, जब बेटा मरिस ना, त कफन बर कपड़ा नसीब नहीं होइस। राजा नल के ऊपर जब विपत्ति परिस ना, ओतका बर राजा नल भुंजाय मछरी दहारा म कूद दिस, कूद दिस होही नहीं, कूद दिस, कूद दिस कथों तो। गौकिन कूद दिस। भुंजाय मछरी दहारा म कूद दिस, कूद दिस। हाँ। मखमल के गलीचा में चलने वाली सीता, हैं, जब वक्त परिस ना, जब समय आइस ना, जंगल के कटीला, नुकीला, कंकड़, पत्थर, उबड़ खाबड़ रस्ता में एक ठन वस्त्र में ना 14 साल गुजारना पड़ गे। 80,000, 1 लाख के गद्दा में सोने वाली सीता, हैं, पर्णकुटी के खाल्हे में, घास में, घास में, सूखा पत्ता में सोय ल पड़ गे, इसलिए अहंकार मत करो, क्योंकि वक्त इंसान पे ऐसा भी कभी आता है, तो राह को छोड़ के साया भी चला जाता है। इश्क मासूम है, इल्जाम लगाने पे न जा, मेरी नजरों की तरफ देख जमाने पे न जा। है ना? इसलिए समय तेरा नहीं है, समय मेरा नहीं है। काली राम राजा बनना है, अउ अचानक राम ला बनवास। वो भी काम है तपस्वी, मतलब तपो, थोड़ा तप बेटा, थोड़ा परिश्रम कर, है ना? हाँ, सोना जतकी तपथे ना, ओतकी निखरथे। सोना जतकी तपथे ना, सोनार के आगी में कोन जनिस काकरो गला के हार बने बर कतका बार तपत होही। हाँ, तब वो गला के, वो सोन के हार बनथे। तब कथे, "ये दरानी हार या, 1.5 लाख तोला के, 2.5 तोला कर्जा करके हमर घर के ले आज।" वो तो पोटा काम जाथे, हैं, सोना के भाव में, ना? इसलिए तपना है, परिश्रम करना है, मेहनत करना है। मेहनत करे बर ही तो गे रिहिस राम, परिश्रम करे बर ही तो गे रिहिस राम, अपन मंजिल पाए बर ही तो गे रिहिस राम, हैं? इसलिए लक्ष्य रखो, जीवन में लक्ष्य रखो। पेंडुलम हिलता भर है, पहुंचता कहीं नहीं। ठीक उसी प्रकार लक्ष्य विहीन आदमी कुछ करता तो है, पर पाता कुछ नहीं। मंथरा के बुध मान के कैकेयी हा राम ला बनवास करवा दिस। हाँ, 14 साल के बनवास, है ना? ए हरे पुरुष के भाग जी, काकर बुध मानिस? मंथरा के, मंथरा। मंथरा कोन ए? ओकर जोरन में आय रहिस हे, जोरन में। जोरन में ओकर दासी हे, ओकर अनुचरनी हे, है ना, ओकर नौकरानी हे, मतलब ओकर मइके के जोरन में जोरे रहिस हे। हमर तेली पंचर में जोरन जोरथे, वो हमर तेली पंचर ल जानथो बाबा, जोरन जोरथे नहीं आनी बानी के। हैं? अपन बेटी मन बर अब्बड़ अकन साबुन जोर दे रही, ओकर परसादे ओकर घर वाला नवा नवा वाला अब्बड़ दिन ले तरथे बिचारा, अठन्नी छाप हा। अब्बड़ अकन लुगरा जोर दे रथे, आलू चिप्स काटे के जोर रही, दरघेटनी जोर दे रथे, दार ह नी गलही त मिठाए त मत मिठाए बेटी, घचरक घचरक मार देबे कहिके। अउ दरघेटनी जोर रथे, काबर घेटे वाला दार ह मर जबे त नी मिठाए। हाँ, अब अपन मन के गलही तेला खा के देखबे। अब घचरक घचरक ह नी मिठाय। पर जोरे त कइसे करबे, उपयोग तो करही बिचारी मन घचरक घचरक के। हैं? ना? कतको झन मन अपन बेटी बहिनी बर जोरदार रोवत रोवत मंजन डब्बा जोर दे रथे। ए बेटी, कचर कचर घस के पचर पचर थूक देबे मोर हीरा के। मस्त मंजन बोजे हे, बिचारी अपन चिरिक चिरिक मारत हे। अउ मईलोगन मन हमर असन थोड़े थूकथे, चिरिक ले अंधेर धुर फेंकाथे, थहा नी पाबे ते। अब फेर कइसने कदे जीभ में हू देथे थूक ल भाई। हाँ, कतका बेर आय नी त, अइसे कबे ना। काली चाह भैया, चिरिक करी। तइसे थे। वाह, मैं कथों, हे भगवान, धन तो मईलोगन मन बीड़ी नी पिए। एकर दई मन बीड़ी जोर देतिस, पूड़ा पूड़ा। हाँ, वेद बेटी, अंधरा ल देख, फुकुर फुकुर मारत रहे रे, मोर चुलुक वाली बेटी। हाँ, ठूठी बाछी ल फोरत रहे बेटी। हाँ, तुंहर घर दमांद बाबू चुचरही रे। अइसे थे संसार ह, त मर जबे। हैं? बिना विचारे जो करे सो पाछे पछताए, काम बिगारो आपना जग में होत हंसाए, अउ जग में होत हंसाए त चित में चैन न पाए। बिना सोचे समझे ना कहीं काम ला मत करो। एक कन सोच ले, समझ ले, विचार ले, गुन ले, काकरो हरके बरजे मानो, हैं, अगर जीवन को सही ढंग से जीना है तो थोड़ा अनुशासन में, थोड़ा डिसिप्लिन में, थोड़ा संयम से, थोड़ा नियम में, थोड़ा सिस्टम में जीना सीखो। हाँ, जीवन अमूल्य है, भले ही समय मूल्यवान है, पर जीवन अमूल्य है, अमूल्य है। हैं? इसलिए थोड़ा अनुशासन में जियो भाई। एक बार आय हे जनम ह, ये रामचरित मानस सिखाथे, हवे सिखाथे कि एक कनिक के गलती, कैकई के एक कनिक गलती, एक कनिक के गलत सोच, अब कहींच नहीं ना, तोर बेटा राम राजा नहीं बने, बल्कि मोर बेटा भरत राजा बने। अतकीच नहीं झगरा, ना रामो राजा बनिस, ना भरतो राजा बनिस, दूधो गे, दुहना गे। हैं? एक कनिक के लालच। त आदमी ना आवश्यकता से पाय के ना ज्यादा सोचना भी नहीं चाहिए। मजाक नहीं करों। एक झन टूरा हा एमबीबीएस के डॉक्टरी पढ़ाई करे बर रूस गिस, रूस। मोरे लइका ल कहात कि मत कबे साहब, वो सही के गे रिहिस। ये मने फॉरेन गिस, फॉरेन विदेश, फॉरेन मतलब विदेश में रूस गिस। तो वहाँ एक ठन वहाँ रिसर्च करिस अउ दवाई बनइस, जे दवाई ला खाए से डोकरा मन हा छोकरा बन जाना, डोकरी हो गे ते छोकरी टाइप के हो जाना। ये दवाई बनइस, जइसे सांप, जइसे सांप। सबसे ज्यादा उम्मर काकर रथे? सांप के। अउ दूसरा उम्मर ज्यादा काकर रथे? केछुआ के। सांप ह मरेच नहीं हो, वो मरेच नहीं जी। हैं? काबर सांप के एक ठन गुण हे, सांप ह बच्चा रथे, तहन जवान होथे, तहन धीरे-धीरे डोकरा होथे, अउ जइसे ही बुढ़ापा आथे ना, सांप के जोखी छांटथे, जोखी, जोखी, सेहरा छांटथे, अउ जइसे ही सेहरा छांटथे ना, सांप ह फेर जवान हो जाथे। फेर धीरे-धीरे डोकरा होथे, फेर जोखी छांटथे, तहन फेर जवान हो जाथे। त ओकर ददा ल मरही। हाँ, पी खा के मरतिस, सोले पी के बसंती के चक्कर में, त सोले मोले पिए नहीं हो। गांजा पी भोकवा के मरतिस, त गांजा मांजा पिए नहीं बिचारा। सनन खा के सनन सनन करके मरतिस, त सनन मनन तो खाए नहीं हो। काबर सांप के मुख्य भोजन का हे? हवा। सांप के मुख्य भोजन का हे? हवा। ये फाफा माफा खाथे ते चखना हे, चखना। चखना ला तब समझ जाहू, काला कहे चखना। हे नी? हैं? त कइसे मरही ले तो? वो एक्सीडेंट में काकरो झप्पा जाथे, नहीं काकरो घर कुसर जाथे, लौटी वोटी मरथे, तहन मरेच नहीं हो। तइसने ढंग के वो टूरा ह रिसर्च करिस। हाँ, रिसर्च करके दवाई बनइस अउ सोचिस कि मोरो दई ददा ह तो डोकरी डोकरा हो गे। हाँ, अइसे कहिके चिट्ठी लिख दिस, "मम्मी पापा, ये दवाई को खा लेना, इसको खाओगे तो आप लोग जवान हो जाओगे, है ना? और फिर आप लोग भी जवान रहेंगे, मैं भी जवान रहूंगा, क्या मजा आएगा।" बाकी झन मर जाए, हमन जवान रहो। हमन नहीं मरन की सोच के जी, हैं? चिट्ठी लिख के 10 ठन टेबलेट ला कोरियर कर दिस रूस से। ओकर मम्मी पापा मन चिट्ठी ल पढ़िस अउ दवाई ल खइस। 5-7 साल के बाद जब लइका ह विदेश से अपन घर अइस ना, त देखिस त एकदम अच्छा जवान सुंदर महिला, 21, 22, 23 साल के महिला, 1.5 साल के लइका ला बाटल में दूध पियात ओकर चौरा के माटी में बइठे रहय। टूरा देखिस, कोन हे, काकर शादी होगे? होगिस होही काकरो हो। काबर 7 साल तो होगे, मिही नइ रहेंव। अइसे कि कइसे ओला पूछिस, ते कोन अस बाई? अइसे कि तो महिला कथे, ते मोला कइसे बाई कथस रे? मिही तोर दई ओ रे रमेश, मिही तोर दई ओ रे। हैं? बेटा, दवाई दे रहे ना, मैं दवाई खा रहेंव, वो डोकरी हो गे रहे, ते छोकरी हो गे, वो मैं तो वो कथों का। तो मजा आ गे मोर बेटा इसलिए। टूरा के जिज्ञासा होइस, टूरा के मन में आशा नइ होइस गा, मोर मम्मी ह आज जवान हो गे, पापा कहाँ हे मम्मी? अइसे कथे, पापा कहाँ हे मम्मी? अइसे कथे। पापा कहाँ हे कि तहार वो 1.5 साल के लइका ल दूध पियात रहिस तेला। ई तोर पापा हे रे, चुचरू भगत। हैं? ए कइसे होगे मम्मी? कथे, काला बताहूँ बेटा, चिट्ठी ल पढ़ेंव, तीन ठन टेबलेट ल मैं खाएंव, डोकरी रहेंव ते छोकरी बन गेंव। तोर पापा जादा झिका गे रिहिस हे, सात ठन टेबलेट ल उही ल खवा पारेंव। रिएक्शन कर दिस, चुचरू हो गे रे, शुगर हो गे हे, दिन भर सुसु करत रथे, हगिस ल पहिना दे हो बेटा। इसलिए माखी गुड़ में गड़ी रही, पंख रही लपटाए, हाथ मलाए सिर धुनाए, लालच बुरी बला। आवश्यकता से ज्यादा पाए के लालसा मत कर। ये कैकई करिस, ये कैकई करिस, हैं? कैकई ये सब ला सोचिस, सोचना चाहिए इसे। हाँ, पर भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। स्वर्गीय रामलाल साहू, स्वर्गीय श्रीमती मोतिमबाई साहू, स्वर्गीय श्री झगरू राम साहू, स्वर्गीय श्रीमती कुंतीबाई साहू, स्वर्गीय श्रीमती बिंदा साहू, स्वर्गीय श्री भारतलाल साहू की स्मृति में रोहित साहू हरदी भांठा से पूरा 151 रुपया का अर्थदान सादर समर्पित करे हैं। भगवान समस्त स्वर्गीय जन के आत्मा शांति दे तथा ओकर समस्त पुत्र परिवार ला सुख और समृद्धि दे। ई कड़ी में ईश्वर सिंह ठाकुर पिपरहट्ठा छुरा से पूरा 100 रुपया, हमर ईश्वर सिंह साहब भी आए हैं, है ना, मोला पता नहीं रहिस हे, ओकर तरफ से पूरा 100 रुपया का अर्थदान सादर समर्पण भेजे। एक बार हमर गांव के ईश्वर सिंह ठाकुर बर जोरदार ताली बजा दो, बोलो ईश्वर सिंह ठाकुर की। जय। तथा यशवंत बघेल, बीआरसीसी मैनपुर, जाड़ा पदर से शिक्षक की ओर से पूरा 1000 रुपया के अर्थदान सादर समर्पित करे हे। भगवान बीआरसीसी साहब ला, ये शिक्षक बघेल ला, यशवंत बघेल ला, आने वाला 5 साल के बाद हमर प्रदेश के, छत्तीसगढ़ के भूपेश बघेल असन मुख्यमंत्री ही बना दे, इही आशा के साथ ताली के साथ हो जाए। बोलो यशवंत बघेल की जय। ओकर पुत्र परिवार की जय। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। आनंद कंद भगवान की जय। आज की आनंद की जय। हरदी भांठा धाम की जय। बोलो वृंद माता गायत्री की जय। शांति कुंज हरिद्वार की जय। उमापति महादेव की जय। भाठीगढ़ धाम की जय। One, two, three, four. जय श्री राम। तोरे रूप मया मा भुलाय डारे, तोरे रूप मया मा भुलाय डारे। हीरा जइसे तन ला धुरोय डारे, तोरे रूप मया मा भुलाय डारे, तोरे रूप मया मा भुलाय डारे। मेरे हे धूर माटी मा समाए रे, आई जवानी गजब तैं हमें छलाए। नाने मेरे हे धूर माटी मा समाए रे, आई जवानी गजब तैं हमें छलाए रे। रतिहा बीत गे हे दिन मा सपना आई डारे, तोरे रूप मया मा भुलाई डारे, तोरे रूप मया मा भुलाई डारे। बाप के अंगरी महतारी के अचरा मा, अइसन का होगे फेंक देस कचरा मा। बाप के अंगरी महतारी के अचरा मा, अइसन का होगे फेंक देस कचरा मा। सोनहा मुंदरी ला पानी मा गवाई डारे, तोरे रूप मया मा भुलाई डारे, तोरे रूप मया मा भुलाई डारे। पनिहर काया तोर रखिया कस सर जाही, रस्ता कर ले नवा जिंदगी मा काम आही। पनिहर काया तोर रखिया कस सर जाही, रस्ता कर ले नवा जिंदगी मा काम आही। कब कांप हरी गुन जीव तरसाई डारे, तोरे रूप मया मा भुलाई डारे, तोरे रूप मया मा भुलाई डारे। हीरा जइसे तन ला रोई डारे, तोरे रूप मया मा भुलाई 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 डारे। लखन सिया राम चंद्र की जय। साँझ समय सानिध्य नृपु गई कैकई गे। गमनु निठुरता निकट किए जनु धरि देह सनेह। साँझ कुन जब होइस ना, महाराज दशरथ कैकई के महल में गिस। कैकई के, ऐसे आदमी के कहना है, कैकई के महल में नहीं जाना चाहिए था। कथे नहीं जी, कथे नहीं आदमी है। मंथरा नहीं होती तो राम का वनवास नहीं होता, भरत जी नहीं होता तो राम का वनवास नहीं होता, कैकई नहीं होती तो राम का वनवास नहीं होता, मंथरा के दिमाग को सरस्वती डिस्टर्ब नहीं की होती तो राम का वनवास नहीं होता, सरस्वती को देवता लोग प्रेरित नहीं किए होते तो राम का वनवास नहीं होता। हैं? तो राम का वनवास नहीं होता तो रामायण भी नहीं होता। ते होता न मैं होता या कुछ नहीं होता तो क्या होता? पैरी नंदी भर होता, तहन कहीं फोकला नहीं होता ये। हैं? आदमी कथे कैकई को नहीं जाना चाहिए था, तो नहीं जाना चाहिए था, माने महाराज दशरथ को कैकई के महल में नहीं जाना चाहिए था, तो नहीं जाना चाहिए था, तिही नहीं जाके चेताते जी। वही करे, मत जा, मत जा, मत जा की। तो होनी तो होना ही है। हाँ, है नहीं, होनी होना है भैया, ऐसा नहीं होता, ऐसा नहीं होना चाहिए था। तो क्या होना चाहिए था? हैं? राम ला 14 साल के बनवास गइस, ते हमर रामायण पढ़इया वाला मन के भाग खुल गइस। 3 साल ले रामायण नहीं होइस। मंजन डब्बा बर तरस गे रहिन। हाँ, सब भागवत पढ़इया मन के कार मार ह बेचाय के शुरू हो गे रहिसे। हैं? त आदमी कथे, "ऐसा नहीं होना चाहिए था।" हाँ, त कैसे होना चाहिए था? भाई, तोर कुछ बिगड़िस का? हैं? तोर कहीं नुकसान है का? बल्कि ये होना चाहिए कि अब अउ कोई राम लक्ष्मण सीता ला बनवास मत होय, अब कोई कैकई मंथरा के बात मत माने, अब कोई महाराज दशरथ उत्साह में कोनो ल वचन मत दे, वचन मत दे। काबर तीन चीज बिल्कुल याद रखना, जब ज्यादा भावनात्मक हो जाना है, ज्यादा कहूँ खुशी हो जाना है, कोनो ल बचन मत दे, कोनो ल बचन जबान मत दे। जब दुख आ जाए ना, जब दुख के घड़ी हो ना, निर्णय मत ले, निर्णय मत ले, कोई निर्णय मत ले, चुप हो जा। जब गुस्सा आ जाए ना, जब गुस्सा रहे मन में ना, हाँ, त काकरो प्रश्न के उत्तर मत दे, ये नीति शास्त्र है। हैं? भावनात्मक में है, मैं दूँ, महाराज दशरथ गलती करिस ना, गलती करिस ना। हाँ, काय मांगबे, जे मांगबे, मांग ले, कहि, मैं दूंगा। हाँ, चाहे तो मैं प्राण भी दे सकता हूँ। हाँ, तो दे ना, ये दे, अब दे। उसने नहीं। हाँ, तो कोनो मांगत हे ना, देख सुन के मांग ला भरो। हाँ, शादी के बेर आदमी मांग भरथे ना, ये मांग भरे, ये नेंगहा नो हे, वो जी के जंजाल हे। हाँ, वो बिहाव हो बेर नी लागे, हाँ, दूल्हा कथे, "के घाव भरो महाराज?" कथे, "मैं महाराज होते तोर सुसी के बूता आत ले भर दे," कहि देथे। दू घाव मांग भर रही, तेकर तो ये हाल हे। हाँ, मांग भरना, इसलिए मांग भरना मतलब पत्नी के मांग को पूरा करना। एला कथे मांग भरई। हाँ, त मांग पूरा करे के भर, नहीं त एक दू घाव नेंगहा असन भरे रहा, बाकी ओकर ससुरार रही ना, तिहचे तन सोच सोच के भरत जाबे कथे। एडवांस में मत भर। हाँ, काम हो जाही ती मांग भरत जा। अउ रात कुन भरे में का हे? एका घाव सर सर मार दे भाई। भैया, त मजाक छोरे। गलती तुमचे से होगे महाराज दशरथ, गलती कहाँ होगे, का जाने? हैं? का जाने, नी जानही ते तानही काला। कैकई रिसा हे कि मालूम रहती तो वो थोड़े जातिस रे भाई। पर एक बात है, अंततः महाराज दशरथ को बुढ़ापे में भी काम ने सताया। काम का अर्थ इंद्रियों का गुदगुदी ही नहीं है। प्रीतम के छुए से गुदगुदी उत्पन्न होना ही काम नहीं है। संसार के संपूर्ण भौतिक वस्तुओं के वांछनाओं का नाम है काम। हाँ, वांछनाओं मतलब संसार के समस्त भौतिक वस्तुओं के वांछनाओं का नाम है काम। काम इंद्रियों का गुदगुदी ही नहीं है काम। सब सुख के प्राप्ति की जे अभिलाषा है ना, वो है काम। एक बात, ईर्षा जरूर होइस, लालसा जरूर होइस, पर काम भी तइस महाराज दशरथ ला। हैं? का जाने वह रिसा हे, का जाने मोर आज समय बिगड़ने वाला है, किसी को कुछ पता नहीं है। मैं बता दूं ना, नहीं मालूम रहिस का? अभी अभी सब अपन अपन मोबाइल में देखे हो, पेपर पेपर में भी पढ़े हो, आज अंतिम संस्कार हो हे उप मुख्यमंत्री महाराष्ट्र के अजित पवार के, ओला मालूम रहिस का मैं इहाँ जाहूँ, झपा जाहूँ कि? वो तो मुस्कुरात चढ़िस होही, मैं प्लेन में चढ़ रहा हूँ कि? हैं? चढ़िस होही नहीं, पता है क्या है किसी को? कल क्या होगा किसी को पता है? नो, कोनो कुछ पता नहीं। तो महाराज दशरथ ल भी मालूम नहीं रहिस हे, अउ जानतिस त थोरे जातिस रे भैया तमाशा लगाए बर। हैं? अब नी जानही ते तानही काला, धोखा खाए बरोबर हे गा। हमर गांव के मन दू झन कमाए खाए बर उत्तर प्रदेश गे रहिस, त लाखड़ी भाजी ल टोर के धरे रहिस होही। लाखड़ी भाजी अब्बड़ मिठाथे। अब 2 दिन के रेलगाड़ी में सफर में पहुंचिस, तहन ठेकेदार सेठ ह घर वर दिस होही मकान वकान। तहन सांझ को खराब हो जाही दई लाखड़ी भाजी ह कहिके, बने निमान नुमरी के नियर रांधत रहेंव कथे। ओतकी बेर ईंटा भट्ठा के ठेकेदार सेठ ह अइसे पूछिस कथे, "क्या सब्जी पका रही बाई?" तो केहेंव कथे, "लाखड़ी भाजी रांधत हों सेठ।" तो सेठ किहिस कथे, "क्या होता है लाखड़ी भाजी?" तो बनिहारिन केहेंव कथे, "तिवरा भाजी सेठ।" "तो तिवरा भाजी क्या है?" तो तीसरा तो नामे नहीं है। अंग्रेजी मंग्रेजी जानतिस तो वो तो ईंटा बनाए जातिस वो। हैं? पढ़ाए नहीं जातिस। हैं? तो वही कन्नी मारे रहे, तेकर खुदुर खादा ला देखा केहेंव कथे, दे ल कथे, "सेठ हमर कोती लाखड़ी भाजी की।" ओला देखिस तहन सेठ भड़क गे कथे, "छत्तीसगढ़ के लोग जानवर हो क्या? पशु क्या? सुअर टाइप के खाती हो क्या? खाने की तमीज नहीं क्या? सूखा सब्जी नहीं खा सकती? मटर वटर नहीं खा सकती क्या? पोटैटो मोटैटो नहीं खा सकती क्या? आलू मालू नहीं खा सकती? बैगन वैगन भांटा वांटा नहीं खा सकती क्या? गंवार फली चुचुटी उचुटी नहीं खा सकती? हैं? हैं? रमकलिया वमकलिया भिंडी विंडी नहीं खा सकती क्या? ये क्या घास वास को खा रही होगी?" तब लाखड़ी भाजी के पाना डारा घास असन दिखथे। ओला देखिस सुनिस तहन बनिहारिन, "कइसे फोकटे फोकट मन पशु मसु कथे दई? नी कबहूँ, नी कबहूँ कि का अपनो गारी दे देंव," कथे। का वाला जानथो? हमर छत्तीसगढ़ में एक ठन गारी प्रचलित हे, जेन महिला मन विशेष उपयोग करथे, रोगहा। माइंड खराब होइस तहन केहेंव, कथे का, ये रोगहा फोकटे फोकट हमन ला कइसे पशु मसु कहिथे? त सेठ किहिस, कथे, रोगहा क्या होता है भाई? इसी की त बनिहारिन ह बने बने दई रोगहा नइ जाने कहिके। बहाना करेंव कथे, बहाना करे केहेंव कथे, नहीं सेठ, हमर कोती तुंहर असन पइसा वाला मन ला, सेठ मन ला, गौंटिया मन ला, मंडल मन ला, नेता मन ला, सरपंच मन ला, लाइनमैन मन ला रोगहा कथे। त सेठ ह काय कथे का, तब तो मैं आप लोग कृपा से बहुत बड़ रोगहा हूँ भाई, इसीलिए। सेठ ला का पता, what is दिस रोगहा? हाँ, कल 4 बजे और आऊंगा भाई, अइसे कहे। हाँ, बनिहारिन केहेंव कथे, आबे रे रोगहा। तइसे ताय, अब नइ जानही तेला कइसे करही? पर कहीं न कहीं जीवन में हमर कर्म के पीछे, माने हमर किस्मत के पीछे कहीं न कहीं हमर कर्म ही हे। हाँ। कर्म एक अइसे हे जे कभू-कभू, कभू-कभू नहीं, किस्मत ल भी बदल देथे, किस्मत ल भी बदलथे। जेन भी हमन अपन प्रारब्ध म लिखथन ना, कथन ना, है कि ऊपर से किस्मत लिख के आथे, किस्मत लिखा नहीं जाता भाई। तुम जैसे जैसे कर्म करते जाओगे, ब्रह्मा तुम्हारा किस्मत लिखता जाएगा। एडवांस में लिखा के नहीं आय, तुम्हला चेता देंव। अब तोला मास्टर बनना हे त पढ़बे त तो बनबे का? तोर किस्मत में लिखा हे मास्टर बनबे, अउ नहीं पढ़बे त काट दिही। हाँ, काट दिही बइला चरवाहा। है नहीं भाई? इसलिए तुम जैसे कर्म करते जाओगे, ब्रह्मा तेरा किस्मत लिखता जाता है, लिखता जाता है। ये मोला समझ आथे भाई, मोला समझ आथे। हैं? त हमर कर्म ही तो हे, जे कहीं न कहीं हम गलत हन, हैं? कहीं न कहीं हम गलत करथन। अब महाराज दशरथ गलत करिस, हाँ, महाराज दशरथ गलत करिस, हैं? भले नुकसान बहुत होइस, हाँ, एक कनिक के गलती, एक कनिक के लालसा, अउ नुकसान कतका होइस? महाराज दशरथ मर गे, राम लक्ष्मण सीता ल बनवास हो गे, महाराज दशरथ मर गे, तीनों रानी बेवा हो गे। 14 साल ले ना उर्मिला डेरौठी में दिया ल धर के खड़े हो दिस। के साल? 14 साल ले खड़े रहिस हे, बिना खाए, बिना सुते, बिना खाए, बिना सुते। हाँ, 14 साल डेरौठी में दिया ल धर के खड़े हो दिस। 14 साल ले नंदीग्राम में, गोठान में, भरत जी हा गड्ढा खन के उहाँ खुसर गे, बइठ दिस उहाँ 14 साल। उहाँ पंचवटी में सीता ल अउ चोरा के ले गे रावण हा, दुख में दोहरा। राम भगवान हे, त रावण ल मार मुरा के ले आनिस सीता ल। हम ते होतेन त सुसवात आतेन। कोन ले गे रे? साले मन कोन? फिफिया जते, मुंह चोपिया जतिस कथे। निमान से नहीं बात ते। काला रावण मारे ल सकते? 13 लीटर के स्प्रेयर नहीं उठा सका। हाँ, खेत में दवाई छीते बर बाई ल लेगथन धर के, चल न वो नहीं पीछू तल उठान लागबे कहिके, ते रावण मार डारते। हैं? इसलिए सोचो समझो, गलत मत हो, जीवन में गलत मत हो। हाँ, गलत होना ही नहीं चाहिए। हो जथे वो अलग बात है, पर गलत मत हो। सियावर रामचंद्र की जय। श्रीमती हनीता नायक, सरपंच ग्राम पंचायत मैनपुर खुर्द एवं समस्त नायक परिवार से पूरा 501 रुपये के अर्थदान सादर समर्पण भेजे हे। मैनपुर खुर्द के सरपंच श्रीमती हनीता नायक ला आने वाला चुनाव में डायरेक्ट जिला पंचायत के अध्यक्ष बना दे, ये आशा के साथ ताली बजा दो श्रीमती हनीता नायक बर। बोलो श्रीमती हनीता नायक की जय। ओकर कुटुंब परिवार की जय। लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। तोला कोन बने खोजों मोर मन मोहना, हरि मोला तार लेबे रे हो। तोला कोन बने खोजों मोर मन मोहना, हरि मोला तार लेबे रे हो। जुलुम होगे राम काया बन मा, जुलुम होगे राम काया बन मा। वृंदावन में, वृंदावन में हो चिरई बोले, वृंदावन में हो चिरई बोले। तोला कोन बन खोजों मोर मैना मंजू, हरि मोला तार लेबे रे हो। तोला कोन बन खोजों मोर मैना मंजू, हरि मोला तार लेबे रे हो। जुलुम होगे राम काया बन मा, जुलुम होगे राम काया बन मा। माया के फंदा भोला कइसे? माया के फंदा भोला कइसे? मोरे मन के पीरा ला बताओ कइसे? पीरित लागे, पीरित लागे राम, पीरित लागे, पीरित लागे राम, पीरित लागे। तोला कोन बन खोजों मोर मैना मंजू, हरि मोला तार लेबे रे हो। तोला कोन बन खोजों मोर मैना मंजू, हरि मोला तार लेबे रे हो, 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 हरि मोला तार लेबे रे हो। लखन सिया रामचंद्र की जय। सबसे गलती काकरो नहीं होय। भगवान महादेव के भी इच्छा रहिसे कि राम बनवास जाए। सरस्वती जी भी चाहती थी कि राम को बन जाना चाहिए था, राम को बन जाना चाहिए, है ना? देवता मन भी चाहत रहिसे कि राम बन जाए, राम बन जाए, राम बन जाए, बन जाए, पर बनही का? हैं? मैं केहेंव ना, बनही का? जब तपही तब। इच्छा सबके रहिसे। माध्यम सिर्फ सरस्वती हा मंथरा ल बनाइस। माध्यम कोन ल बनाइस? कैकेयी ल बनाइस। सिर्फ वो माध्यम हे, है ना? ये माध्यम रहिस, होना तो होना ही रहिस। भगवान की जब इच्छा है तो सब तो चाहत रहिसे कि भगवान की इच्छा रहिसे, होना तो रहिसे, पर माध्यम तो बनाइस, पर गलत भी करिस, पर गलत भी करिस। तीन तीन झन तोर पत्नी हे, तीनों झन पत्नी के तोर बेटा हे चार ठन। कौशल्या बर राम बड़े, त कैकेयी बर भरत बड़े, त सुमित्रा बर लक्ष्मण बड़े, हैं? अउ तीन तीन झन तोर पत्नी हे, एक भाखा ते पूछे के लइक नहीं हस गा, ओतेक बड़ राजपाट देवत हस, कोनो राजा बनावत हस, नहीं, वो तोर पत्नी हे, तेरे अर्धांगिनी है, तेरे जीवन संगनी है, तेरे सुख दुख के साथी है, हैं? कितना समर्पण करथे बिचारी मन ह, कितना समर्पण। एक भाखा पूछे के लइक नहीं हस ते, पूछना चाहिए नहीं। क्योंकि प्यार कोई सीधी साधी गाय का नाम नहीं है, वो एक खूंखार शेर है। जो अपने शिकार पर किसी दूसरे का हाथ लगते नहीं देख सकता, नहीं देख सकता। हाँ। कतको रिहिस हे, आखिर कैकई ने ये साबित कर दिया कि तुम मेरे बेटे नहीं हो राम, ये साबित कर दिया कि तुम मेरे बेटे नहीं हो। वो कैकई, जेकर जीना राम, जेकर सोना राम, जेकर खाना राम, जेकर पीना राम, जेकर रोम रोम में राम, जेकर देखना राम, जेकर सूंघना राम, जेकर सुनना राम, जेकर चलना राम, जेकर बोलना राम, जेकर करना कुछ राम, कन कन रोम रोम में राम, हैं? जे राम के बिना कैकई एक पल रहि नहीं सके ना। आखिर कैकई ने ये साबित कर दिया कि तुम मेरे बेटे नहीं हो। इसलिए कैकई, माने महाराज दशरथ को सोचना चाहिए, पूछ लेते, पूछ लेते एक भाखा, तोर पत्नी हे, एक भाखा पूछे के लइक हे, जे पूरा जीवन ला तोर बर समर्पित कर दे हे, पूरा जीवन। पति चाहे चोट्टा रहे, कनवा रहे, खोरवा रहे, लफंगा रहे, शराबी रहे, जुआड़ी रहे, हैं, कनवा रहे, कहीं रहे, हमर भारत देश के नारी सिर्फ एक गीत गाथे, जे गावत रहिस ना, वो गुलामी वाली हे। भला हो बुरा हो जैसा भी हो, मेरा पति मेरा देवता है। देवता समझथे नहीं, पूरा जीवन पति के नाम समर्पित कर देथे। हाँ, पूरा जीवन। हाँ, अपन मइके में एक लोटा पानी नी डूमे रहा, तो लागा ल छूटे बर पानी डूमथे। एक चोता गोबर नी फेंके रहा, झउहा झउहा तो लागा ल छूटे बर बिहाव हो काथे, गोबर फेंकथे। कभू खेत के मुंह नी देखे रहा, तो लागा ल छूटे बर खेत जाथे नी। हाँ। तोर कब के चिटियाहा बनियान साफ करथे, तोर बिस्तर ठीक करथे, हैं? एको दिन ओकर लुगरा ल कांचे हस? अब कांचबे फेर, अब कांचही। काबर सब इंटेलिजेंट होथे, जतका लड़की हे ते सब इंटेलिजेंट होथे, सब पढ़े लिखे, है ना? हाँ, यूनिवर्सिटी देखबे लड़कियां टॉप कर रही हैं, पीएससी देखोगे लड़कियां टॉप कर रही हैं, यूपीएससी देखो लड़कियां टॉप कर रही हैं, लड़कियां टॉप कर रही हैं। 10वीं के रिजल्ट देखो लड़कियां टॉप कर रही हैं, 12वीं के रिजल्ट देखो इंटरमीडिएट लड़कियां टॉप कर रही हैं, हैं? हाँ, लड़की मन सब नौकरी पावत हे, टूरा मन सब कुकरा चुंदी कटवा हे, बोकरा दाढ़ी रखे हे, जींस ला पहिने हे, चकरा चकरा के सुटी हो गे, कइसे रेंगत, गुटखा खावत हे, पियत हे, मरो कथे तो मरो। हाँ। तुंहर उम्मर में बाबू हम कइसने सीसी सूंघे नहीं रहेन साले। हाँ, मजाक नहीं करों। अरे आज के डेट में तो फिकर हो गे हे, दई ददा सोचउल हो गे हे कि हम बेटी पैदा करन, धुन बेटा पैदा करन, हैं? पैदा करन धुन नी करन, नी करबो त काय करबो, पैदा करबो त काबर करबो? काबर लड़के आवारागर्दी कर रहे हैं, लड़कियां मिस कॉल मार रही हैं, हैं? कितना बेकार टाइप के बताओ। ये घर घर के समस्या हे, हर परिवार के समस्या हे। हम रात अउ दिन रामायण पढ़त हन, रामायण पढ़ाए में मुंह कान चोपला असन हो गे हन। मजाक नहीं करों, इतना गोरा नारा रहेंव, मार देते गोटी न छर के खून आ जाए। नीतीश्वर ला पूछ ले बइठे। हाँ, इतना गोरा रहेंव, मजाक नहीं करत हंव। त्या देख, कुकुर नहीं पूछे, देखना नहीं चाहे। अउ रामायण पढ़त काबर हन? सिर्फ रावण मारो, सिर्फ रावण मारो। रामायण पढ़े के मुख्य उद्देश्य सिर्फ रावण मारो। हम रावण मारो के रामायण पढ़त हन। हमर बेटी बहिनी मन मिस कॉल मार मार के रावण ल खुदे बलावत हे। ओकर ददा ल रावण मारही। हैं? कितने बेकार टाइप के हो गई हैं। क्रिस का गाना सुनोगे, कहा गिगी गिगी करत हे। हाँ, का पाय के हाँसथस? वो लड़का टूरा ल देख के, ओमे कुछ अउ हे। हाँ, तेला तुमन देखे हो। हैं? अरे थोड़ा अच्छा अच्छा, थोड़ा अच्छा अच्छा रखो मोबाइल में, थोड़ा ज्ञान के बातें रखो। हमारे भी बच्चे हैं, तीन तीन बच्चे हैं, पूछ लो। हाँ, नौकरी मिले या ना मिले अलग मैटर है, हैं? वो नौकरी मिले या ना मिले, पर कतका पढ़थे जानथस? हाँ, दू तीन, तोर आँखी म आंसू आ जाही ओकर पढ़ई ल देख के। हाँ, निच मिलही त मर थोरे जाए। हैं? हमर जाओ ओकरो मोबाइल ल देखबे, सब कर टच स्क्रीन मोबाइल हे, मोरे कर भर नानचिन हे। ये दे, झांकी दिखा दे सब। हमारे बच्चे इस टाइप के ग्रुप से नहीं जुड़े हैं भाई। वो क्रिस का फ्रिस का गाना नहीं सुनते भाई। हाँ, इसलिए थोड़ा अच्छा बेटी बेटा बन जाओ। हैं? अच्छा बेटी बन जाए। एक दिन तो तोर पापा कही दाए कहे कि "I am proud of you, my dear daughter, मैं तुम पर नाज करती हूँ बेटी, मैं तुम पर गर्व करती हूँ।" हैं? करता हूँ कहिके ते गान कहा तोर बाबू हा। ये तो दुख है संसार के, क्या करेंगे भैया? तेकर सेती कथों अब लुगरा कांचही टूरा मन। हाँ, अब नौकरी मिल गे हे बाई ला, वो मास्टरिन हो गे हे, वो पढ़ाय ल जाही, लइका ल पैदा कर दे हे, हैं? ओकर पापा मन पियात रहा, बाटल ला धर के चुहुर चुहुर, चुहुर चुहुर तहू मारत रहा। हाँ, ओकर लुगरा मोगरा ल कांच साले कथों। मर। हाँ, कैसे करही? ड्यूटी में आके तो थोड़े लागत हे। इसलिए थोड़ा सोचो भाई। तेकर सेती मैं कथों भैया, मेहनत करो, परिश्रम करो, थोड़ा त्याग करो, थोड़ा तपस्या करो, है ना? फोकट में सुख नी मिले भैया। पढ़ो, दई ददा के एकात कनी नाम रोशन कर दो, कहीं रोशन कर दो भाई। ये मोर सलाह है भाई, मैं किसी को आदेश नहीं कर सकता, मैं किसी को निर्देश नहीं कर रहा हूँ। ये मोर सिर्फ एक सलाह है, सलाह। हाँ, तो सोचना चाहिए ना। हाँ, कतका कुर्बान करथे पूरा जीवन पति के नाम। मोर पति हे, मोर परमेश्वर हे कहिके तोर पाँव परथे। एको दिन हमर बाई के पाँव परे हे? हैं? कब के मुखारी नहीं करे मइलाहा मुँह के, तोर जूठा ल खाथे मन ह। हाँ, हमन एको दिन ओकर जूठा ल खाएन? क्यों खाएंगे? हैं? पति हैं, ये मन ह जूठही हे, जन्म खाए नहीं है, इसलिए खा रही हैं। कितने बेकार टाइप के, बताओ, कितने बेकार हैं हम लोग, कितने गंदे हैं, गंदे कथों मैं, गंदे। हाँ, ये तोर नाव ले उपास रथे, करवा चौथ के, तीजा के, दसरहा के दिन, हैं सब आदिवासी मन दसरहा के दिन, तेली तमुरा मन सब तीजा के दिन, कोनो करवा चौथ हे, कोनो गरबा चौथ हे, हैं? हवे नहीं, कोनो छठ मैया के उपास हे, कोनो, हैं? कोनो सब लोधी मन ह सकट के उपास रथे। हमन एक दिन अपन बाई बर उपास रथन? हैं? ये मांग के सिंदूर काकर नाव लेके लगाथे? पति के नाव लेके। ये कान के खिनवा, पति के नाम, नाक के फुली, पति के नाम, माथ के बिंदी, पति के नाम, होंठ के लिपस्टिक, पति के नाम, गला के मंगलसूत्र, पति के नाम, हाथ की चूड़ी, पति के नाम। क्योंकि जब तक पति है, स्त्री 16 श्रृंगार कर सकती है, और वो पति नहीं है, तो 16 श्रृंगार नहीं कर सकती, नहीं कर सकती। पाँव के माहुर से लेके अंगरी के बिछिया तक, अउ कमर के करधनिया से बहाँ के पहुंची तक, सब पति के नाम, सब पति के नाम। यहाँ तक के पेट में बच्चा भी है ना, काकर हे? ओकर पापा के, ते ठेंगवा जान के। तो कोई महिला नहीं बोल सकती मेरा बेटा है कि। हाँ, इसका बाप कौन है? समाज भी पूछथे, इसका बाप कौन है? तोर बेटा है वो छोड़, मार गोली। इसका बाप कौन है? इसका वारिस है ना? पेट में बच्चा भी ना, काकर हे? ओकर पापा के। हाँ, 9-9 महीना ले 2.5-2.5 किलो, 3-3 किलो, 4-4 किलो के पेट में रखे ते, ओकर महतारी, लइका काकर हे? ओकर पापा के। हैं? ओकर माँ के हरे भी तो सिर्फ 7 साल तक के लइका के दूध के पियत ले। भगवान न करे कोई तलाक मलाक जैसा बात होता है, तो समाज, न्याय, कानून 7 साल के बाद लइका ल कोन ला देथे? ओकर पापा ला। हाँ। 3-3, 4-4 किलो बच्चा पैदा करे ओकर माँ, लइका काकर हे? ओकर पापा के। हाँ, 1.5 किलो पथरा ला पेट में बांध के देखो टूरा मन ह, 1.5 महीना ले ओरम दिही माँ सास हो, कतको चुदी में काटबे त नी कटाय। हैं? पाँव भी परही ना, सास, ससुर, देवर, हैं? संत, महात्मा, ऋषि, मुनि मन के आशीर्वाद काय देथे? तोर जोड़ी अमर रहे बेटी, सदा सुहागन रहे बेटी, है ना? हाँ, हाँ। सदा सुहागन रहे बेटी, तोर जोड़ी अमर रहे बेटी, मतलब तोर पति घुरघुरा जिए बेटी, ते भले मर जा बेटी। एक स्त्री पूरा जीवन पति के नाम समर्पित करती है और हम कितने खुदगर्ज और बेकार हैं। एक शराब पीना नहीं छोड़ सकते, एक सड़न खाना नहीं छोड़ सकते, किसी पर गंदी नजर डालना नहीं छोड़ सकते। अउ काला छोड़ही? जे प्रदेश के राजा खुलेआम जुआ खिलवाए, जे प्रदेश के राजा खुलेआम शराब बेचवाए, वहां के लोग शराबी नहीं होंगे तो क्या रामायणिक होंगे? अतका किहिस भूपेश, रमन सिंह ला, गुजरात में बंद होगे रमन, बिहार में बंद होगे रमन, हमर छत्तीसगढ़ में बंद कर दे, हमर पीछे घर वाला मन बस्साथे हमला रमन, पर बंद करिस? हैं? अउ ठेकेदारी रहिस त सरकारी कर दिस, हम बेचवाबो तुमन पियो रे। हाँ, सब टूरा मन ला मंद बेचवाई, पियइस, सरकार मंद बेचवावत हे। ओकर बाई मन ला महिला कमांडो बना दिस, एक एक ठन टोपी ल पहिना दिस, बड़े बड़े ठेंगा ल धरा दिस, एक एक ठन सिसरी ल चुचरा दिस, सांझ कुन ढील दिस ओमन ला, जिही पाय तिही ल देख के धन सिर्र, सिर्र। हाँ, एक सीटी मारो रे सना नना जाए का। ये हाल हो गे। गो मजाक नहीं करो ये। हाँ। भूपेश किहिस मैं बंद करवाहूं, करवाइस। अउ 50 रुपये रहिस त साले 80 रुपया हो गे। ये साए साथ अउ नहीं बंद कर। ऐसा है भैया, तो एक भाखा पूछे के लइक तो हा, पूछ लेते तो बात कुछ और होता। काबर कसम खा रथे आदमी। अब बहुत अच्छा बात है, हैं? ये भजन के बाद सीधा मंच से विदा, चूंकि महूं बोलनेच वाला रहेंव आदरणीय गुरुजी, चूंकि दू मंडली अउ हे अउ रात 10:45 बजत हे, है ना, 10:45 बजत हे, मैं बोलनेच वाला रहे हंव। बहुत अच्छा करे, तोर बहुत बहुत शुक्रगुजार हे, कोई फरमाइश मत करू, तुम्हारा हाथ जोड़त हंव। पर जिरार से फरमाइश आ रहिस हे उड़िया भजन के, है ना, उड़िया भजन के जिरार से फरमाइश आ रहिस हे। हाँ, फोकट में 500 नहीं दे हो, ओकर अकतात नहीं है, इसलिए मैं राम जी गाने की कृपा करें। उड़िया भजन फिर लास्ट बस, है ना। हाँ, आप सबके श्री चरण में प्रणाम करत, निवेदन करत ही कर बानी ल विराम देवत, ये भजन के बाद मंच से विदा। आप समस्त गुणी ज्ञानी जन, परम श्रद्धेय सम्माननीय श्री बघेल साहब जी, मोर मित्र आदरणीय श्री डोमार सिंह जी एवं समस्त सत्संग में बैठे समस्त गुणी ज्ञानी, आप सबके श्री चरण ला प्रणाम करत, निवेदन करत, यही कर बानी ल विराम देवत, ये भजन के बाद सीधा मंच से विदा। बोल सियावर रामचंद्र की जय। यही कड़ी में श्री लोकेश्वर रामू त्रिवेदिका पुजारी की ओर से पूरा 100 रुपये का अर्थदान सादर समर्पित करे हे। एक बार ताली बजा दो लोकेश्वर तथा रानू बर। बोलो कर जीवन भक्ति की जय। मीरा के प्रभु गिरधर नागर, सूरदास के श्याम। मीरा के प्रभु गिरधर नागर, सूरदास के श्याम। सीता के संवरिया हो, कि तुलसीदास के राम। तो डोल रही है फिर से डगमग इस भारत के नैया, तो डोल रही है फिर से डगमग इस भारत के नैया। देर न लगा अब जल्दी आजा प्यारे कृष्ण कन्हैया, प्यारे कृष्ण कन्हैया। हरि कथा लचकी चाली, हरि कथा लचकी चाली, हरि कथा लचकी चाली, हरि कथा तंज मैला रे मैला रे, हरि कथा तंज मैला रे मैला रे, हरि कथा। ओ हरि कथा लचकी चाली, हरि कथा लचकी चाली, हरि कथा लचकी चाली, हरि कथा तंज मैला रे मैला रे, हरि कथा तंज मैला रे मैला रे, हरि कथा। चौकेता करीबी। दोनों ने। हम चौकेता करीबी। तुम जो मया जान दे, हम जो मया जान दे, हम चौकेता करीबी। दोनों ने। हम चौकेता करीबी। ओ हरि कथा लचके चाली। हाय रे, हाय रे, हाय रे, दोनों। हरि कथा लचके चाली। हाय रे, हाय रे, हाय रे, दोनों। हरि कथा लचके चाली, हरि कथा गाहत मैला रे, मैला रे, हरि कथा गाहत मैला रे, मैला रे, हरि कथा गा। घड़ी घड़ी गाइले, राम का कथा जपले, बाबा भगवान मा समाए। बाबा भगवान मा समाए। घड़ी घड़ी गाइले, राम का कथा जपले, बाबा भगवान मा समाए। बाबा भगवान मा समाए। ओ हरि कथा लचके चाली। हाय रे, हाय रे, हाय रे, दोनों। हरि कथा लचके चाली। हाय रे, हाय रे, हाय रे, दोनों। हरि कथा लचके चाली, हरि कथा गा, रंज मैला रे, मैला रे, हरि कथा गा, रंज मैला रे, मैला रे, हरि कथा गा। ओ हरि कथा लचके चाली। हाय रे, हाय रे, हाय रे, दोनों। हरि कथा लचके चाली। हाय रे, हाय रे, हाय रे, दोनों। हरि कथा लचके चाली, हरि कथा गा, रंज मैला रे, मैला रे, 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 हरि कथा गा, रंज मैला रे, मैला रे। लखन सिया रामचंद्र की जय।